राम राम भाई लोग। अब तू लोग सोचा था लोग ई कौन है, तो भाई हम परिचय दे मुझसे पहले रात से दिन सवेरे से रात मतलब कि 10 दिन लग जाए हमारा परिचय देने में। ऐसे बढ़िया हम परिचय तार लोग के ना दें, सीधा मुद्दा पे होता नहीं। देखा लोग भोजपुरी इंडस्ट्री में को बात चलता कि चुमरान स्टार विकास राव भोजपुरी के गायक हवन और उ जहाँ से गाना गावत रहलन उ गावल छोड़ दिले बारन। उससे गाना अब काहे गाना गावल छोड़ दिले बारन, एकरा पीछे का अगर सच्चाई जानबा लोग न यार। तार लोग के सच्चाई पता बा लेकिन तार लोग के कुछ और पता बा, लेकिन आज हम तार लोग के जोन बताएम न यार। तू लोग सोच में पड़ जी कि एक बंदा का बतावता कहाँ से एकरा पता मिल चलल भाई बात सब। तो देखा लोग संघर्ष म्यूजिक स्टूडियो जौन बा ओकर मालिक हवन राजू राव और वहाँ से लगातार गाना आवत रहल चुमरान स्टार विकास राव के जातिवाद वाला, और उनकर राइटर हवन मिथिलेश मसीहा जी जवन मतलब कि अब स्टोरी सब कोई के पता ई बा। मिथिलेश मसीहा जी के भाई हॉस्पिटल में रहलन, ठीक बा, और उ मिथिलेश मसीहा के कुछ पैसा के काम पड़ल और उ राजू राव से कहलन, उहे राजू राव जवन की जीरो से हीरो बनैलन चुमरान स्टार विकास राव। अब उनका से 20-30 हजार रुपया के डिमांड कैलन के तो मिथिलेश मसीहा जी, अब मिथिलेश मसीहा जी पैसा के तो डिमांड कर देलन, लेकिन राजू राव के पास पैसा ना रहे ये कारण वो मिथिलेश मसीहा के ना देलन। ऐसा सोशल मीडिया पर चलता, हम नहीं की कहत। और बात यहाँ ई होता कि अगर पैसा ना दिलन तो काहे ना दिलन, तो भाई ओकरा पास पैसा ना हुई बंदा के पास तो कहाँ से तारा का पैसा दी, तारा सोचे के चाहे। बाकी विकास राव काहे छोड़ दिलन, तो देखो लोग भाई हम बानी हमार दोस्त बा, अगर केहू 20 के आदमी बा ओकरा से हमारा नहीं बना तो हमनी तो छोड़ चल जाए सब। तो ये बात बा मिथिलेश मसीहा और विकास राव दोनों जना दोस्त ह लोग। तार लोग के बात बताओ तनी कि आखिर काहे विकास राव छोड़ दिलन स्टूडियो, एकरा पीछे के सच्चाई। तो देखा लोग ये मतलब कि स्टोरी बावे यूट्यूब पे चलता कि मिथिलेश मसीहा पैसा के डिमांड कैलन राजू राव से, राजू राव पैसा ना दे पैलन, एक कारण मिथिलेश मसीहा के भाई अस्पताल में रहलन और मर गइलन, डेथ कर गइलन। मतलब कि अब एक कारण विकास राव आ मिथिलेश मसीहा जी अइलक लोग इंस्टाग्राम से लाइव और अपन बयान मतलब कहता लोग हम हमार गाना ना भाई संघर्ष म्यूजिक से, बस ये कारण नहीं के भाई लोग। तार लोग के ये लागता यार हम काहे बोलता नहीं यार इतना। तार लोग के हम राज के बात बताओता नहीं कि आज से 5-6 दिन के अंदर राजू राव जे लाइव हुई और लाइव आके सारा कुछ खुलासा करियन विकास राव के बारे में। विकास राव कि तू लोग सीधा साधा मत समझ लो, काहे कि वो बंदा के बारे में हमारा बहुत कुछ पता चलल, बाकी हम कुछ खुलासा ना कर सकता नहीं। बाकी ये जरूर बता सकता नहीं कि बात कुछ और बात तू लोग जो जानत तार लोग ये बात नहीं थे। अब राजू राव से हम पर्सनली मिलनी हो, बाकी उनका से मिलने के बाद बहुत अच्छा लगल भाई। और हाँ और बात एगो तारा समझे के चाहिए विकास भैया कि तू ही स्टार नहीं कह, वो म्यूजिक कंपनी में बहुत लोग गाना गावता, तारा के जीरो से हीरो जो बनैले बा वो और 2-4 जना के बना दी, तो बात तू समझ। और हाँ भाई लोग हम एगो बात बतावे के चाहता नहीं कि देखो लोग विकास राव के अंदर ई हो गई बा, अगर ईटा बा ईटा के बनाए में मतलब मजदूर लागेला यार, एगो ईटा बनाए में बहुत मेहनत लागेला, मेहनत कैले बा आदमी इनका पीछे, लेकिन ईटा पाथ देला से ईटा तैयार ना हो जाला, ओकरा के पकाए के पड़ेला, ओकरा के तपाए के पड़ेला, तब वो कहीं ना कहीं जाके ईटा बन पाएला एगो ईटा। लेकिन विकास राव के लागता ई कि हम तो तप गइल बानी, सारा कुछ हो गइल बा हमार, अब हमारा कुछ जरूरत नहीं के केहू के, तो भाई ऐसा ना समझे कि ताई तारा के। बाकी तू समझ उसे हमारा मतलब नहीं के फोन आवता भाई लोग। बाकी तार लोग के बता दी पर्सनली हम कि विकास राव से ना सॉरी राजू राव से मिलनी बहुत अच्छा लागल, और राजू राव जी लाइव भैन बहुत कुछ खुलासा करियन। बाकी मिलते नहीं नेक्स्ट वीडियो में। और हाँ बहुत कुछ बा, तनी सा बात नहीं खे कि पैसा ना दिलन राजू राव और पैसा के कारण विकास राव जी चल गइलन, ऐसा कुछ नहीं खे, बहुत कुछ बा, बहुत कुछ तू लोग इतना जान जा लोग। बाकी सारा कुछ अपडेट जाने के चाहते लोग चैनल के फॉलो सॉरी सब्सक्राइब कर लो लोग, वीडियो को लाइक कर लो। मिलता नहीं नेक्स्ट वीडियो में, तब तक खातिर जय हिंद जय भारत।